जय झूलेलाल। मुंहिंजो नालो पूजा थदानी आहे। मां तव्हांखे चवण वारी आहियां। हिकिड़ी हुई बानी जानंग जी हुई नानी, साढ़े जी हुई दादी, ऐ कुत्ते जी हुई काकी, ऐ चीते जी हुई चाची, सा भंवरे जी हुई भेड़ा, ऐ साही जी हुई सेना, सा पोपट जी हुई फुप्पी, ऐ मकौड़ जी मासी, सा हुई सीरन जी सस, जिथे हले न गिंजो बस। हिकड़ी रानी हुई सियानी, जिंजी हुई हिया बानी, अहड़ी हुई बानी।